जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे धीरज अउ आप मन के स्वागत हे आज के हमर खास वीडियो म। संगवारी हो, पैसा मनुष्य के जीवन के एक अहम हिस्सा हरे अउ ओला कमाना हम में से कई झन बर तो आसान काम हे, त कई झन बर बड़ा मुश्किल काम। अउ कोई आप ला कम दिन म ज्यादा दौलत शोहरत चाहिए, त ओकर बर तीन रास्ता माने गे हे। पहला हवे क्रिकेट, दूसरा हवे बॉलीवुड अउ तीसरा हवे राजनीति। त संगवारी हो, हमन बात करबो राजनीति के, अउ ओमा कतका फायदा हे ओकर अंदाजा आप मन हमर कका के संपत्ति से लगा सकथो, जेहर 5 साल म तीन गुना बढ़ गे। अइसन मैं नहीं, बल्कि एडीआर के रिपोर्ट ह कहात हे। त संगवारी हो, आज के वीडियो म हमन बात करबो छत्तीसगढ़ के टॉप फाइव अमीर नेता मन के बारे म, जेमे से कुछ नेता तो रॉयल फैमिली से भी बिलोंग करथे। त संगवारी हो, धीरज बनाए रखो अउ वीडियो ला लास्ट तक जरूर देखो। अउ वीडियो ला शुरू करे से पहले आप मन अभी तक हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो त चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ वीडियो ला लाइक करो। त चलो वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, ये वीडियो के लिस्ट के नंबर 5 म हावे अमर अग्रवाल, जेहर बिलासपुर विधानसभा से बीजेपी के विधायक हावे। अउ एकर ले पहिली डॉक्टर रमन सिंह के कार्यकाल म छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री घलो रहिस हे। अउ बात करबो एकर संपत्ति के, त 2018 के रिपोर्ट के अनुसार अमर अग्रवाल कर 3 करोड़ के चल संपत्ति हे अउ 20 करोड़ के अचल संपत्ति, अउ दुनों ला मिलाए के बाद अमर अग्रवाल कर कुल मिला के 23 करोड़ के संपत्ति हावे। अब संगवारी हो, वीडियो के लिस्ट के नंबर 4 म हावे भूपेश बघेल, जेहर पाटन विधानसभा क्षेत्र से कांग्रेस के विधायक हावे अउ वर्तमान म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री घलो हावे। अउ बात करबो हमन भूपेश बघेल के संपत्ति के, त 2018 के अनुसार भूपेश बघेल कर 8 करोड़ के संपत्ति रिहिस, लेकिन अभी वर्तमान म वो संपत्ति बढ़ के 23 करोड़ हो गए हे। अउ हमर वीडियो के लिस्ट के नंबर 3 म हावे अमितेश शुक्ला। संगवारी हो, अमितेश शुक्ला ह राजिम विधानसभा से कांग्रेस के विधायक हावे। अउ अमितेश शुक्ला ह मध्य प्रदेश के प्रथम मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ल के ओकर बेटा हरे। अउ बात करबो अमितेश शुक्ला के संपत्ति के, त ओकर पास 74 करोड़ के कुल संपत्ति हावे। अउ हमर वीडियो के लिस्ट के नंबर 2 म हावे देवव्रत सिंह। संगवारी हो, देवव्रत सिंह खैरागढ़ विधानसभा से छत्तीसगढ़ जनता कांग्रेस से विधायक हावे। अउ एकर से पहली देवव्रत सिंह कांग्रेस पार्टी से एक बार सांसद अउ तीन बार विधायक चुने जा चुके हे। अउ संगवारी हो, देवव्रत सिंह रॉयल फैमिली से बिलोंग करथे। अउ बात करबो ओकर संपत्ति के, त 2018 के रिपोर्ट के अनुसार ओकर पास कुल मिला के 119 करोड़ के संपत्ति हावे। त संगवारी हो, ये वीडियो के लिस्ट के नंबर 1 म हावे टी एस सिंहदेव, जेकर पूरा नाम हावे त्रिभुवनेश्वर शरण सिंहदेव। अउ संगवारी हो, टी एस सिंहदेव ह सरगुजा विरासत के राजा हरे, अउ जेह 2008 से अंबिकापुर क्षेत्र से लगातार चुनाव जीतत आत हे। अउ वर्तमान म अभी टी एस सिंहदेव ह छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री घलो हावे। अउ बात करबो ओकर संपत्ति के, त 2013 के आंकड़ा के मुताबिक दिल्ली, राजस्थान, मिजोरम अउ मध्य प्रदेश के सब विधायक मन के ओकर पूंजी ल मिलाए म टी एस सिंहदेव के संपत्ति के बराबर होत रिहिस। अउ 2018 के रिपोर्ट के अनुसार टी एस सिंहदेव कर कुल मिला के 500 करोड़ के संपत्ति हावे। अउ टी एस सिंहदेव के कहना है कि ये सिर्फ कागजी आंकड़ा हरे, अउ ओला खुद पता नहीं है कि ओकर पास कतका संपत्ति है। संगवारी हो, ये संपत्ति ह ओला विरासत म मिले है। त संगवारी हो, ये रिहिस छत्तीसगढ़ के टॉप फाइव अमीर नेता मन के संपत्ति के जानकारी। अब वीडियो कैसे लगिस हमला नीचे कमेंट बॉक्स में बताओ। अउ अभी तक आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देव। जल्दी मिलबो एक अउ नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।